चैत मास अइलन दुर्गा मैया हमरो दुआरिया हे, भवानी मैया हमरो दुआरिया हे। हे मैया रे करे लगलन हे, फुलवा के मोल जोगिनिया सातो बहिना जोग कैलन हे। हे मैया रे करे लगलन हे, फुलवा के मोल जोगिनिया सातो बहिना जोग कैलन हे। अइलन सिर बाप के चोरी दुलड़ी मैया हमरो दुआरिया हे। हे अम्बे मैया हमरो दुआरिया हे। हे मैया हे करे लगलन हे, पनवा के मूल जोगिनिया सातो बहिना जोग कैलन हे। हे मैया हे करे लगलन हे, पनवा के मूल जोगिनिया सातो बहिना जोग कैलन हे। सतमी के अइलन अष्टमी स्थाई रहलन हे। हे मैया स्थाई रहलन हे। हे मैया हे करे लगलन हे, टिकवा के मोल जोगिनिया सातो बहिना जोग कैलन हे। हे मैया हे करे लगलन हे, टिकवा के मूल जोगिनिया सातो बहिना जोग कैलन हे। नवमी के नौ रूपवा दसमी विदाई भैलन हे। हे मैया विदाई भैलन हे। हे मैया हे करे लगलन हे, पूजन के मोल जोगिनिया सातो बहिना जोग कैलन हे। हे मैया हे करे लगलन हे, पूजन के मूल जोगिनिया सातो बहिना जोग कैलन हे। बाबा राजीव लिखे दुर्गा मैया तोहरे भजनिया हे। हे दुर्गा मैया तोहरे भजनिया हे। हे मैया हे करे लगलन हे, भजन के मोल जोगिनिया सातो बहिना जोग कैलन हे। मैया हे करे लगलन हे,
भजन के मूल जोगिनिया सातो बहिना जोग कैलन हे।